अक्सर महिला के कई तरह के कारण से मासिक धर्म में देरी करे के जरूरत होखेला, जैसे कि महत्वपूर्ण आयोजन में शामिल होखे, यात्रा पर जाए, चाहे ब्याह में। बाजार में उपलब्ध प्राइमोलाट एंड जैसन दवाई के संगे पीरियड में देरी कईल काफी आसान हो गईल बा। हालांकि ये दवाई सिर्फ डॉक्टर के सलाह के संगे लेवे के चाहिए। पीरियड देरी करे वाली गोली कैसे काम करेले? पीरियड्स में देरी करे वाली गोली में नोरेथिस्टेरोन नाम के एगो यौगिक होखेला, जवन की महिला हार्मोन के सिंथेटिक रूप हा। जब आपके पीरियड शुरू होखे वाला होखेला त आपके शरीर में प्रोजेस्टेरोन के स्तर गिर जाला, लेकिन जब आप ये दवाई लेवेनी त प्रोजेस्टेरोन के स्तर फिर से बढ़ जाला, जवना से आपके पीरियड में देरी हो जाला। एक बेर दवाई खैला के बाद आमतौर पर 3 से 4 दिन के भीतर आपके पीरियड शुरू हो जाला। का पीरियड्स में देरी करे खातिर गोली खाए के काम महिला लोग खातिर सुरक्षित बा की जोखिम भरल बा? डॉक्टर आपके शरीर अवूरी स्वास्थ्य के स्थिति के आधार पर ई गोली लिखेले, काहे कि एकरा के खैला से कई गो समस्या हो सकता, जैसे कि 1 हार्मोनल असंतुलन, 2 अनियमित पीरियड्स, 3 पिंपल्स दाना, 4 मूड में बदलाव, 5 वजन बढ़े के बाद, 6 चक्कर आवे, सिर दर्द, अवूरी माइग्रेन। ऐसे जबले जरूरत ना पड़े तबले एह गोली के सेवन से बची। कवन कवन महिला के प्राइमोलटेन गोली से परहेज करे के चाहिए? एकरा बारे में जाने खातिर देखी हमार अगला वीडियो। यही बीच हमार चैनल मेडविकी के सब्सक्राइब करी।